मिक्स बाय विकास बिहारी। आगे होलो हमर एक्सीडेंट गे करे नई भी भेट गे दुश्मन हो गलियो गे। आगे होलो हमर एक्सीडेंट गे करे नई भी भेट गे। डॉक्टर बतैल कऊ छाती में गियरवा गड़ गेलौ गे जानू को डरमा घाटिम टरकवा से गे टरकवा लड़ गेलौ गे जानू को डरमा घाटिम टरकवा से गे टरकवा लड़ गेलौ लड़ गेलौ गे जानू को डरमा घाटिम मिक्स बाय विकास बिहारी। गे जानू को डरमा घाटिम टरकवा से गे लागू हो छोड़ देबो अब हम गे धरती 5 दिन से ही पटना में गे भरती 5 दिन से ही पटना जान गे। लागू हो छोड़ देबो अब हम गे धरती 5 दिन से ही PMCH में भरती हे गे सका पूरा से रेफर कैले कौ पारी बरवा सब डर गेलौ गे जानू को डरमा घाटिम टरकवा से गे टरकवा लड़ गेलौ गे जानू गे बांका जिला में टरकवा से गे टरकवा लड़ गेलौ गे जानू को डरमा घाटिम म्यूजिक बाय विकास गे जानू को डरमा घाटिम टरकवा ने जाने के कर हलियो गड़ल नजर में लुट गेलो दुनिया हमर छाना भर में लुट गेलो दुनिया हमर छाना भर में ने जाने के कर हलियो गड़ल नजर में लुट गेलो दुनिया हमर छाना भर में लुट गेलो विकास बिहारी के जानू विपत्तिया बढ़ गेलो गे जानू को डरमा घट में टरकवा से गे टरकवा लड़ गेलौ गे जानू गे जमुई जिला में टरकवा से गे टरकवा लड़ गेलौ टक टक टरकवा लड़ गेलौ। जहरा म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा धनौर।